क्या बात है शीला, आज सुबह सुबह किस पे बिजली गिराने का इरादा है? आज की तारीख में किसी के ऊपर बिजली गिराना आसान बात नहीं है। वैसे बिजली के दाम इतने बढ़ रहे हैं, अच्छे अच्छे बिजली का बिल नहीं जमा कर पाते, तो फिर फ्री में किसी के ऊपर बिजली गिराने से क्या फायदा? एक बात कहूँ शीला? क्या? ये श्रृंगार तो मेरी जान लेकर रहेगा। हटो हटो, तुम्हें कब से अच्छी लगने लगी? और इस गलतफहमी में मत रहना कि तुम्हारे पास जान भी है। आज तुम किसी अप्सरा से कम नहीं लग रही। छोड़ो, मेरे कपड़े गंदे हो जाएंगे। कपड़े? हाय शीला, किस पर बिजली गिराओगी? तुझसे कितनी बार कहा है कि मेरा पीछा मत किया कर, और वैसे ही मैं शादीशुदा हूँ और मेरा हकीम हीरो हस्बैंड तुझसे कहीं ज्यादा अच्छा है। अगर मैं चाहूँ ना, वो मेरे लिए आसमान के तारे तोड़ के ला सकता है। अरे रहने दे, रहने दे, झूठी तारीफ मत कर उस बूढ़े खूसट हकीम की। अरे तारे तो क्या, तू कहे तो मैं सूरज तोड़ के ला सकता हूँ तेरे लिए। अच्छा, इतना मरता है मुझ पे? अरे आजमा कर देख ले। अच्छा, तो चल वो चकई तोड़ के ला सकता है? ये कौन सी बड़ी बात है, अभी तोड़ कर लाता हूँ। चल, तूने एक काम तो अच्छा किया, कम से कम शाम की सब्जी तो बन जाएगी। खड़ा हो जा बेटे, खड़ा हो जा, फीता नाप के। आज पता चला कि हमारे पेड़ों की चकई कौन तोड़ता है। और ये बैंगन भी तूने ही तोड़े होंगे। अरे बैंगन और चकई, मैंने कुछ नहीं तोड़ा, ऊपर से टपकी है। फीता सिंह। फीता सिंह नहीं, फतेह सिंह बोल, फतेह सिंह बोला कर। यार जो भी हो, एक बात बता, तू मेरे पीछे क्यों पड़ा रहता है? जब देखो तब कबाब में हड्डी बन के आ जाता है। अच्छा अच्छा, उल्टा चोर कोतवाल को डांटे, वो वाली मिसाल कर दी तूने, फीता नाप के। ओ सुन, मैंने कोई चोरी वोरी नहीं की। फिर ये चकई? कौन सी चकई? ये। कहाँ है चकई? किधर है चकई? अच्छा बेटा, हमसे होशियारी, साइज नाप के। वादे तो करता है चांद और सूरज तोड़ने के, और तोड़ डाली तूने हमारी चकई। अरे वादा भी तो निभाना था। अच्छा बेटा, साइज नाप के, हैं, वादा निभाने के चक्कर में नुकसान हमारा करता है। आज मैं तेरे बाप से बोलता हूँ। अरे अरे, फीता सिंह। फीता सिंह नहीं, फीता सिंह नहीं, फतेह सिंह बोल, फतेह सिंह बोल। कितनी बार बोला है साइज नाप के, फतेह सिंह बोल। हाँ फतेह सिंह, फतेह सिंह, नाराज तू बहुत जल्दी रहता है यार। देख, अगर तू मेरे बापू से शिकायत करेगा तो मैं तुझे बिल्कुल भी तेरे सिलाई के पैसे भी नहीं दूंगा। सिलाई? अच्छा बेटा, याद आया। ठीक है, मैं तेरे बापू से नहीं बोलूंगा, लेकिन चकई के और सिलाई के पैसे साइज नाप के लूंगा। तो ऐसे बोल फीता सिंह, चल मेरे साथ, देता हूँ तुझे पैसे। कितनी बार कहा है तुझसे, लड़कियों के पीछे दौड़ना छोड़ दे, छोड़ दे। अब बना गई ना वो तुझे उल्लू, समझ रहा है ना तू? तू भी उल्लू बना गया। ठीक है बेटा, अब के जब कपड़े सिलाने आएगा तो ऐसे कपड़े सीऊंगा, बटन हाथ में लेके घूमता फिरेगा, काज ढूंढता हुआ, साइज नाप के। वाह शीला वाह, गुनाह कोई करे और सजा कोई और भुगते। ये तो जमाने का दस्तूर है। इसका मतलब तुमने मुझे उल्लू बनाया। अरे तुम मेरे प्यार को मजाक समझती हो? मजाक? मजाक तो तू समझता है। जब तुझे मालूम है कि मैं शादीशुदा हूँ तो क्यों पीछे भागता है मेरे? अरे क्या बताऊं शीला, तुझे देखते ही मैं अपने होश खो बैठता हूँ। इस बार डमरू, मैं तुझे आखिरी बार समझा रही हूँ, अगर तू मेरे पीछे आया ना तो मैं अपने हस्बैंड हकीम से तुझे ऐसी दवा दिलाऊंगी कि औरतों का पीछा करना भूल जाएगा। के सफा लिकड़गी, सिला सीटी दो लगा जा। बैठक के दो दरवाजे, सिला सीटी दो लगा जा। सिला तेरी मोहब्बत के मारे बागों में फिरते मन मारे। ओ सिला तेरी मोहब्बत के मारे बागों में फिरते मन मारे। दिल लेके सफा लिकड़गी, सिला सीटी दो लगा जा। बैठक के दो दरवाजे, सिला सीटी दो लगा जा। सिला तेरी मोहब्बत के मारे तालों में फिरते मन मारे। सिला तेरी मोहब्बत के मारे तालों में फिरते मन मारे। दिल लेके सफा लिकड़गी, सिला सीटी दो लगा जा। बैठक के दो दरवाजे, सिला सीटी दो लगा जा। सिला तेरी मोहब्बत के मारे फूलों में फिरते मन मारे। सिला तेरी मोहब्बत के मारे फूलों में फिरते मन मारे। दिल लेके सफा लिकड़गी, सिला सीटी दो लगा जा। बैठक के दो दरवाजे, सिला सीटी दो लगा जा। बैठक के दो दरवाजे, सिला सीटी दो लगा जा। बैठक के दो दरवाजे, सिला सीटी दो लगा जा। ताऊ जी, राम राम। राम राम ताऊ जी। राम राम जी, राम राम। आज कैसे रास्ता भूल गए हमारा? रास्ता? रास्ता तो तुम्हारा लड़का दिखाता है रोजाना नए नए। मतलब ये कि जवान लड़का घर बिठा रखा है साइज नाप के, उसके बारे में कुछ सोचोगे या नहीं सोचोगे साइज नाप के? आखिर ऐसी बात क्या हो गई? बात? बात पूछते हो? तुम्हारा लड़का डमरू गांव में क्या क्या गुल खिलाता फिरता है, मालूम है कुछ? कभी किसी की औरत को छेड़ता है, कभी किसी के चकई को तोड़ता है, कभी बैंगन तोड़ लेता है। उसकी शादी कर डालो। आप तो जानते हो हकीम जी, शादी के लिए एक लड़की की जरूरत पड़ती है, और उस निठल्ले को कौन अपनी लड़की देगा? कई रिश्ते आए और कई कैंसिल हो गए। भाई, मैं तो उस लड़के से तंग आ गया हूँ, पर आप चिंता मत करो, आने दो आज दूसरे को, या तो घर में वही रहेगा या फिर मैं। यही तो चाहता हूं मैं। आप जल्दी से उसकी शादी कर डालो या उसका कुछ करो। पता है उसे लोग क्यों छोड़ देते हैं? क्योंकि समाज में आपकी इज्जत है, गांव में आपका नाम है, वरना उसे मार मार के अधमरा कर देते हैं लोग और कह देते हैं, समझा लेना, बता देना, नहीं तो छोड़ेंगे नहीं। चलो जी। साइज नाप के। जी चलो। लड़के का भी और अपना भी। हे भगवान, मैं तो इस लड़के के चक्कर में परेशान हो गया।